अक्सर बरसात खां पोइ खुंबियूं फुटी ईंदियूं आहिनि ऐं केतिरा ई माण्हू इन्हनि खे शौक़ सां खाईंदा आहिनि। खुंबियूं अक्सर घरनि जे बाग़नि में बि फुटंदियूं आहिनि। कुझु माण्हू दुकाननि तां खुंबियूं ख़रीद करे खाईंदा आहिनि त के वरी झंग मां खुंबियूं पटे ईंदा आहिनि। पर अव्हांखे होशियारु रहणु घुर्जे त केतिरा ई भेरा खुंबियूं मौत जो सबबु बि बणिजी वेंदियूं आहिनि। ज़हरीलियूं खुंबियूं खाइण खां पोइ मौत वाक़िए थियण जूं ख़बरूं अक्सर साम्हूं ईंदियूं आहिनि। ताज़ो भारतीय रियासत आसाम में ज़हरीलियूं खुंबियूं खाइण सबबु 13 ॼणा हयाती विञाए वेठा आहिनि। डॉक्टरनि जो चवणु हो त घणा माण्हू झंगली खुंबियुनि ऐं आम खुंबियुनि में फ़र्क़ु न करे सघंदा आहिनि ऐं हू ग़लतीअ सां ज़हरीलियूं खुंबियूं खाई वेंदा आहिनि। डॉक्टरनि मूजिबि इन बाबति माण्हुनि खे आगाही ॾियण जी ज़रूरत आहे, पर इन ते घणो कमु थींदे नज़र न पियो अचे। डॉक्टरनि जो चवणु आहे त कुझु खुंबियूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेके जिगर ऐं गुर्दनि खे मुतासिर कनि थियूं। कॾहिं कॾहिं देर सां अस्पताल पहुतल मरीज़ दवाऊं वठण बावजूदि बची न सघंदा आहिनि। हुन ॿुधायो त कॾहिं कॾहिं ज़हर जो असरु फौरी नाहे थींदो ऐं 4-5 ॾींहंनि खां पोइ ज़ाहिर थियणु शुरू थींदो आहे। हाणे मसइलो खुंबियुनि जी सुञाणप जो आहे त कहिड़ी खुंबी ज़हरीली आहे ऐं कहिड़ी नाहे। इन हवाले सां माहिर चवनि था त सुञाणप ॾुखी आहे, पर जेके आम तरीक़ा आहिनि उन्हनि मूजिबि खुंबियुनि जो रंग ॾिसी पतो लॻाए सघिजे थो। इहो सम्झो वेंदो आहे त चमकदार रंग वारी खुंबी ज़हरीली हूंदी आहे, पर दुनिया में त घणो करे ज़हरीलियूं खुंबियूं अछे रंग जूं हूंदियूं आहिनि। माण्हुनि जो ख़्यालु आहे त जॾहिं ज़हरीली खुंबी चांदी सां रलाइजे थी त चांदीअ जो रंग कारो थी वेंदो आहे, पर इहा ॻाल्हि साबित न आहे थी सघी। इन सां गॾोगॾु माण्हू इहो बि सम्झंदा आहिनि त खुंबीअ जी टोपी जहिड़ो मथियों हिसो जेकॾहिं चुंबिर हुजे त उहा ज़हरीली हूंदी आहे, पर हिकु डेथ कैप खुंबी जी शिकिल चुंबिर नाहे हूंदी। इहो ई सबबु आहे जो हिननि खे सुञाणणु ॾाढो ॾुखियो हूंदो आहे, पर घणो करे माण्हू पंहिंजनि तरीक़नि सां सुञाणण में कामयाब थी वेंदा आहिनि। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk